हे जाड़ा में पारा नियर का गली के चक्कर काटता रो आवाना नहीं जाबा जाड़ा लगता हो हो जाए तो कैसे आई देवाल फाड़ने के लिए 67 दबा पिछुआरी आवे खातिर 68 100 नंबर दबा दे तो मिलल भूल जाएगा अरे सुनो ना तुअरा के आगे तपे खातिर 0 आ हीटर धरे खातिर 3 दबा दे अरे 3 पुलअप के बात होता सुनो सुनो सर्दी में पत्नी वाला फील लेबे खातिर 11 दबावा तहरा के गरियावे खातिर 12 अरे ना एकर बटन नहीं के बनल खेसारी के एगो और बात बताओ तारा डायरेक्ट कोरा में कूदे खातिर 94 चरसहाड़ी में अब भाई से तरह के हुकवाए खातिर एम्बुलेंस वाला के गाड़ी में अरे एक 112 वाला पुलिस आ गइल बा भाग जा बाबू।